सब बहन भाई से मेरी हाथ जोड़ के राम राम भाई। एक सच्ची घटना भाई, दो बहन भाई की सुनो। दो भाई बहन थे, दोनों का ब्याह हो गया। घर में बहू आई, बहू इतनी संस्कारी थी, बहुत अच्छी थी। अपनी नणद ब्याह के अपने घर घाल दी। फिर कुछ दिन बाद उसकी नणद आ गई मिलण। मिलण आ गई तो दोनों बहन भाई बैठ के बतलाण लगे। बतलाण लगे तो कुछ इसी बात होगी, दोनों बहन भाई की तकरार होगी। तकरार आड़ती क्या है कि दोनों बहन भाई का एक दूसरे के प्रति व्यवहार ही बदल गया। भाई बोल्या, तू बेबे अपना राजी, मैं अपना राजी। बहन अपने ससुराल चली गई, भाई अपने घर रहण लग गया। बहुत घणे दिन हो गए, बहन तो भाई कनी आई, भाई बहन कनी गया। दोनों भाई, उसकी भाभी ने चिंता होगी। अब देख, दो बहन भाई वही नहीं बोलते, लोग दुनिया मन के कहेगी, अक न्यू कहेगी, एक के नणद थी, वही नहीं अच्छी लगी। और मैं के करूँ, ना तो आदमी मानदा, ना नणद मानदी। दोनों जने ने मनाण की कोशिश करण लगी। फिर वो कोनी माने, कुछ दिन बाद, बहुत दिन हो गए। फिर उड़ा जरा छोरी ब्याह रखी थी, उस गाम में एक छोरी ब्याह रखी थी। वा भाभी उस तै न्यू कहंदी, मेरी नणद का बेरा ल्याइए, मेरी नणद ने यू दिए और यू बेरा ल्याइए। वा नणद उस तै कहण लगी, बोला, ठीक सै। वा नणद फिर भाभी धोरै बेरा दे देंदी। कहिए मेरी भाभी ने मैं राजी खुशी हूँ। नणद भाभी आपस में एक दूसरी का बेरा लेण लगी, एक दूसरी का। फिर वा बोली, बोला, वा छोरी आई एक दिन, बोले, अरे भाभी, तेरी नणद के तो बड़े बड़े बालक हो गए, बड़े बड़े बालक हो गए, तो वा तो रिश्ता करेगी। ठीक सै जी, रिश्ता करे, मेरी नणद ने न्यू कह दिए, अक मेरा बात में नणद जरूर रह जे। अक कुकर उसका भाई तो कोनी बोलदा, अक वो काम मेरा है। वा नणद ने करड़ा है, बेरा थ्याया, भाभी ने दिया बेरा, तो आएगी। आया के दोनों नणद भाभी बैठ के बतलाण लागी। भाई खेत में जा रहा था, भाई खेत में जा रहा था, फिर रोटी पानी बना खुआ के, न्यू बोली नणद तो न्यू करी, तेरे भाई का टेम हो गया, तू भीतर बैठ जा सोफा में। सोफा में बैठा दी। आया भाई, रोटी खा ली, चाह पानी पी लिया, और कवर कर बैठ गया। न्यू बात, न्यू बात, अक जब तेरे ब्याह जे, उसके बालका का ब्याह है, और तू के करे? अक मैं के करूँ था, उस मेरे बालका का ब्याह, मेरा उसका जिक्र ना करिए। बोला, क्या था? अक जो कह दिया, जो गाम में जाना, उस गाम की राय पूछ के मन्ने के करना है? मेरे लेखा है, तू मर अर चाहे जी, मन्ने कोई मतलब नहीं। बोला, ना मन्ने तेरी नणद है। और छो मैं के चला गया। फिर बोला, जाकर अपने कमरे में सो जा। सांझ होगी, दोनों नणद भाभी बोले भी बतलाए गई, रात काट ली। सवेरे बोली, नणद सोच ना करे, कुछ जतन बढ़ाऊंगी। वा खेत में चली गई, खेत में चली गई, अथा अपना जाकर वा न्यू बोली, बोला, आए देख ले, इब भी किमे बात, बालक ब्याण के हो रहे हैं। वा भी बेचारी बालक थी किमे, तेरे तै छोटी ही थी, और तू न्यू कर, उस तै बोल बतला कर, और तू अपने मन में शिकवा मिटा ले, तेरी छोटी बाण है, तड़कन बालक ब्याह होगी तो भाती चाहिए, अक चाहिए तो मोल के ले लेगी, मैं तो जाऊँ कोनी। वो उसका भाती कोनी जान तना के गया। वो बोली का आज का भी दिन नणद नहीं हो गया, तेरा भाई तो कोनी मान्या। तो रात ने उठ के फिर बोले बतला के फिर सोएगी नणद भाभी। अपन बढ़िया रात हो के सोए तो कटा कर बोले बतलाए तो काट ली ना दोनों नणद भाभियां ने। फिर तड़के उठ के वा एक भात गाण लागी। और तड़के सूती उठ के भात गाण लागी। बीरा जी सा बावज का दामणी सा मेरा ल्याइयो रे, बीरा मेरे बखत उठ के भाती आइयो रे, मेरा रणक झणक घाघरा ल्याइयो रे, दामण ल्याइयो रे। भाई होका पींदा पींदा सुणा था, बेबे भीतर सोफा में थी। वा भाभी बोली, मैं ला, किमे तो कहूँगी, किमे तो मानेगा। आके देखे, वो सुणन लग गया, सुनेगा, उसका आँख्या में पानी आ गया, आँख भर आई। आँख के आंसू पूंछ के, और फिर बोला, ठीक सै ल्या, चाह बना दे, मैं तो आली हूँ, जोड़ू, मन्ने का टेम कोनी। चल्या गया। ले नणद रोया तो है, उसका किमे मन पसीजेगा तो देखूंगी। फिर रोटी लेकर चल पड़ी। नणद ने बोली, तू काम कर लिए, मैं आऊँ, और जाना नहीं है कि ना कोन जाऊँ। वो खेत में चली गई रोटी लेकर। बोला, कद का है मेरे बेबे का भात? अक मन्ने नहीं बेरा कद का है, तने बताऊँ थी तो गुद गुद पड़ा था। ईब तेरा बेला हुआ होगी। अक कद का है भात? अक भात की सुन ले, मन्ने कोनी बेरा, दूसरा गाम में जाऊँ, उसकी राय पूछ के के करेगा? अक ना बता देना कद का मेरे बेबे का भात है। उसका बाद लगन सी लागी। वा बोली, बोला, मन्ने कोनी बेरा। अक घणी बात हो खाओ ना, बता देना। अक ठीक सै, जब तेरी बेबे ने बुला ली, भात ने, जे भात भरया होगा, अक हाँ भर दूंगा। बोला, ठीक सै, घर जाके फिर। बोला, मन्ने तो बेरा नहीं, मैं तो अपने घर जाऊँ और रोटी खा कर तो अपना हाल जोड़ दे, तू तो जमींदार आदमी, तने इतना टेम कड़ा है। अपन वा बोली, अरे नणद, राजी होई आई। अक भाभी, इतनी खुश क्या कर रही के मेरे भाई ने हाँ भर ली के मेरी? हाँ, तेरी हाँ भर ली। और बार बार पूछा था तेरे बारे में। और देखिए, सांझ ना होगा, फिर पूछेगा। घर आया गया, ने बोला, सुना है के? बोले, हाँ, सुना। बोले, मेरी बेबे ने किसे हाथ बेरा दे दे। Our new कह दे, तेरा बास्ती आवैगा, अर तू जमा ठाठ तै ब्याह कर। फेर वा भाभी बोली, अक ना, मैं कोनी कहूँ, मन्नै के आंट, जिब तू जो सगाम नहीं जाणै उसकी राह पूछै। अक ना कह दे, अक तू दे दे बेरा, अक ना तू ए दे दे। वा गाम की छोरी है, तन्नै बेरा, बेरा दे दिए। अक ठीक सै, जद तेरी बेबे इब तै ना आया जी तेरे धोरै, बोले, जद तू उसके धोरै आया जे, तू उसका बास्ती बरजे, बोले, हाँ। अक आ जा री नणद, नणद भीतर तै आगी, आ के भाई के चिपट के रोण लागी, भाई भी रोण लाग्या। बेबे, तेरी गलती थी जी माफ, अर मेरी गलती थी जी माफ, दोनों बहन भाई। बेबे, नणद बोली, भाभी, तेरा स्यान नहीं भूल्या जावै। हम तो 20 साल के रुस्से तन्नै मनाए हाँ। अर मेरी भाभी जिसी तू मेरा भाभी आ रही ना, सबनै इसी भाभी मिलो। पर नणद, मन्नै तो कोशिश करी है, बाण भाई रूस रहे थे, अड़ोसी पड़ोसी न्यू कहंगे एक नणद थी, देख कर राजी कोन थी। ले मेरी कोशिश करे तो थारा घर बस गया, बाण भाई का मन मिल गया, और मैं के चाहूँ हूँ। जिसी उसकी भाभी नै उसकी नणद की राखी, इसी बेबे सब भाभी अपनी नणदां की राखो बेबे। अपने माणसां के उनकी तकरार हो जो तो उनके राजीनामे भी करा करो बेबे, बोल बतला के उनके गेल सुथरा टेम काढ्या करो मेरे बाळो। नणद भी अपनी बेटी ए हो है। या कहाणी थी बेबे बाण भाइयां की। न्यू बाण भाई आपस में मिल गए बेबे, बहुत ठाठ का भात भरया बेबे, बेबे भी राजी राजी कूद दी, फिर भाई भी राजी राजी बेबे। या कहाणी थी। बोलो जय सतगुरुदेव भगवान।